जय श्री कृष्ण श्रोताओ, गुड मॉर्निंग, सुप्रभातम। आज का मॉर्निंग मंत्र अथ स्वस्थाय देवाय नित्याय हतपाप्मने त्यक्त क्रम विभागाय चैतन्य ज्योतिषे नमः। अर्थात स्वस्थ, नित्य, પાપ રહિત હોવાથી સર્વ પ્રકારના પાપને દૂર કરનાર અને જે ચૈતન્યયુક્ત અને અખંડ હોવાને કારણે ક્રમ કે વિભાગ રહિત છે એવા ચૈતન્ય પ્રકાશ સ્વરૂપ પરમાત્માને મારા નમસ્કાર। जय श्री कृष्ण।